छिगु नेपाले प्राकृतिक रूपमा जकम्बखुकी मानव निर्मित सम्पदाय ल्याखन यो कोहे धनी देख थोए दे दुनेन काठमाडौँ उपत्यका अथिथैगु सोनिगया ऐतिहासिक सोङ्गो सहर ये यला वो खोपाया महत्व अचन बिस्क कथा खनिदु जजलपा छिगु नेपा च्यानल नेवया ज्याछ नेहा मसिका स्वासना दिपी सकल सकुमे भाज मेजु पिन्त दुन्दुगला निसे लस्कु सेना चना जी अनुषा नेनेको जिल्ला विभाजित नेपाया सोनिगा दुन्नेलागु यिदेया थ्याथासे पवित्रको धार्मिक स्थल देग बौद्ध विहार नाप शक्तिपीठ पलिस्थाई नातगु खनेदु थथे थिथि देग त मध्येन येया चमती स्थापना नातगु सभा भगवतीया देग न छगु ख थोदेग अतिहे भव्य व कलात्मक खनेदु स्यादिस थै विषयले तयारी नगु छगु रिपोर्ट ऐतिहासिक संस्कृतिको धार्मिक रूपमा अतिक नाजागु देय रूपे मसिका दया जङ्गु नेपा कला कौशल संस्कार व संस्कृतिया नीति न हलिन्यङ्क प्रख्यात जुया जङ्गुदु सुन्दर सम्पदा तमिगु नेपा पर्यटकीय दृष्टिकोण न महत्त्व जा नेनेगु जिल्ला विभाजित नेपा दुनेन सोनिगय महत्त्व अझन बिस्क कथा खनिदु सोनिगा थ्याव हे ये यल व खोप थका थिके फै थुपी सोङ्गु जिल्ला हस्तकला निर्मित थिथि वस्तु व वास्तुकलाय नीति नाजा थनया कुशल कलाकार देश थपिङ्के दोगु अमूल्य सिप्या त छेला हस्तकला व वास्तुकलाय अनुपम नमुना कथ थन थ्याथासे थिथि चैत्य स्तूप बाहाबही देग आदि स्थापना नातगु खनेदुसा हाक्न थ्याथासे पवित्रको धार्मिक स्थल त व शक्तिपीठ त न पलिस्थाई नातगु दु थुकी मध्ये न सोनिगया येदे अवस्थित शोभा भगवतीया देग न छगु ख थोदेग येदेया चमती अवस्थित दु थोछगु हिन्दू धर्मावलम्बी देगु नीति आस्थाय केन्द्र नाप प्रसिद्ध शक्तिपीठ न ख थोदेग कलिगत सम्बत 10औं शताब्दी लानी नवसागर निर्माण याकुगु ख थैगु किम्वदन्ती दु उकी थोदेग लिच्छवी कालीन जुइमा थैगु अनुमान दु थुम भगवतीया निर्माण विक्रम सम्मत 2006 साले यागु ख थैगु थापु दुसा बसपोलिया मूर्ति तुति देकुगु ख थै तुति देगु भगवान का 6 साले थुम भगवतीया ल्युनेस चैत्य छगन पलिस्थाई नातगु खनेदु थो अशोक कालीन चैत्य ख थो चैत्य या त शोभा चैत्य ध्यागु याई उकी थोय चैत्य नाम थुम भगवतीया नान शोभा भगवती जु वंगु ख थैगु नेनेदु थो चैत्य दुगा न शोभा रे चैत्य अशोक राजा चैत्य शोभा रे गादु अलि ठन्न चाहिँ शोभा भगवती रे गा थो भगवती ना
टुटी देखो मेशा अति जो ने ठिटे सुना तेराले वो शोभा जे ठोनो शोभा भगवती शोभामान गुन्जामान नै दुनी शोभा भगवती रे हटाइ दौगा चमत्ति त्वाया लसिथे निर्माण नातगु थोदेग अतिहे कलात्मक व भव्य खनेदु थन परिसरे दुहा बनिन हेव दक्ले नापा छगु तरंगु त्वाखावई अन जख प्रस्तर कला निर्मित सिंह निम खने दैसा त्वाखाया जख गणेश्वर कुमार्य मूर्ति न खनेदु थो त्वाखा द्वावना जब पाखे हनुमान्य मूर्ति छगु न वई अनली हकना मेगु छगु लुखा खने दै थनहे अंगले गणेश कुमार्या मूर्ति न खंके फई थोय लुखा चोस कलात्मक खने दुगु थिथि देव देवी अंकित गु तोला छपा न खने दै थोय लुखा निहने स बेता द्यन खंके फई थनहे त्वाथ जख मेगु लुखा छगु न वैसा लुखा जख सिंह निमन खने दै वहे लुखाया निखे गनिगन तया तगुदु थुगु लुखाया चुए अतिहे कलात्मक तोलन तया तगुदु थन थ्याथासे मेमेगु गतन खनेदु अतिहे थोय परिसरे शिवलिंग तन पलिस्थै ना तगुदु मत चाकिया नीति दलुपान तया तगुदु थो देग यान्हने लोहयागु सिंह स्तम्भ तन तस्वाका तगुदु थुम भगवतिया देग नित जायना बालक देका तगुदु अथेहे देगय चुएचोङ्गु तल्ले तुनासे फेका तगुदुसा देगय पल्ली सचाखेर फेगन खाया तगुदु थोदेग हिन्दू धर्मावलम्बी तेगु नीति आस्थाय केन्द्र नप प्रसिद्धको शक्तिपीठ न ख आधासा ज्याजुले दिपाय इजी तेङ्गुदु दिपालिपा हाक्न थोय विषया पुवङको रिपोर्ट च्यादी फै उखी आया त पलख दिपा दिपाली पछि त हाक्न छक ज्याजुले तस्कु सेनाचोना छिस सयासना दिगु ख ज्याझो नेवा मसिका जिमस थौयागु ज्याजुले सभा भगवतीय विषयले तयार यानागु छगु विशेष रिपोर्ट नेब्याजनागु ख थोदेग लिक्छबी काले निर्माण जुगु ख थाई आधासा सयादिस थोय विषय पुवङको रिपोर्ट देगय दक्षिबेज्वे गजु छाया अननिसेहे पता न वेका तगु खनेदु अथेहे देगय जवे फैल देयन पलिस्थै ना तगु खनेदु थुगु देगले दुने विराजमान सभा भगवतीय मूर्ति हाकुगु शिला निर्माण ना तगु ख वस्पोल्य जख अग्लामुखी ज्वालामुखी बंगलामुखी मूर्ति तन दुसा वस्पोल्य तुति महिषासुर्य त नुया तगुदु
अथेहे भगवतीय जवे गणेदेय मूर्ति थगुन खनेदुसा खवे भिन्देय मूर्ति न तया तगुदु थनहे लिक्कस चिकी चाति कपि सिंहनि मन दु शोभा भगवतीय मूर्तिय जव खव लियापि माको चात निमन खन्के फै थनहे छोलाक्क मन्द पान खनेदुसा देवथा लिक्कस पाता खोला न तया तगुदु चाकाल हादुम वस्पोल्या छफुसे वो यागु अतिहे सुन्दर वो कलात्मक तोलने छेपु सहित थिथि बुत्ताकिया तगु खनेदु थोया न चुए हाक्न मेगु छगु न तोल खनेदु थोय गर्भगृहया चुए थलिमे थिथि देवदेवी या मूर्ति अंकित गु मन्द छपान खनेदु वस्पोल भगवतीया खवे शिलालेख छगु न तया तगुदु थन भक्तजन तेस थपिने श्रद्धा बोलंका इलेबिले छाया तगु गौतन खाया तगुदु थन परिसरे प्रस्तरीय चैत्य छगु न निर्माण ना तगुदु अथेहे अंगले छचाखेर अष्टमात्रिका वो नवदुर्गा देवी तेगु मूर्ति न सोना तगुदु अथेहे नारायण देवादिदेव महादेव वो गौतम बुद्धया मूर्ति न खनेदु थनहे भजन न्याय नीति भजन स्थल छगु न दुसा थोय लिक्कस अंगले थिथि देवपि वो शिलालेख छगु न खनेदु थन परिसरे मेमेगु शिलालेख तन तया तगुदु थुगु पवित्र स्थलया त चिन्निगु तीर्थ मध्ये छगु तीर्थया रूपेण गागुया उकी थुगु स्थानया त निर्मल तीर्थया रूपेण मसिके फै थन त्रिवेणीय संगम दुधाई थनहे तीर्थे छिन्निदे छक विजेश्वरीया त स्नान याके हैगु ख अपार महिमा दुम थुम भगवती थे बलि बिगु चलन न दु मोहनी बले थन पंचबली बिगु परम्परा न दु अक्सर बलि बिउए वका खा हे दुक्चा डको दुका बलि बिउ याबले न बिउ पाँचरे मोहनी चैतु दसैँ अथेहे थन चोंगु अशोककालीन चैत्य त बाहा पूजा न्याइबले पूजा यागु चलन न दु थन इले बिले अष्टमी व्रतया थन न दनेगु याई शोभा भगवती या त विशेषना जागिरदार देश अपोयना माने ना वगु खनेदु वस्पोल भक्तजन तेगु मनोकांक्षा पुरा याई थैगु जनविश्वास दु तुम भगवती चाहिँ ठो अप जागिरदार देश यक्वे माने यागा यक्वेगा छा इमतला यक्वे फलफाप दु मुद्दा मामला जुल ठो अदालत इजाजुल जागिरदार ते जुल अलि इमसँग वो भाखटया देउटे पूजा भएको जु ठो ज्या सिद्ध जुइ मार्गा अथेहे निवातेगु हरेक नख चखबले न वस्पोल्य पूजा या नावगु खने दुसा मोहनी बले थन विशेष पूजा जुई वस्पोल्य त दुर्गा भवानी रूपेण माने नावगु दु नक्साल भगवती नाला भगवती पलाञ्चोक भगवती व शोभा भगवती या त पेम तके या रूपेण माने ना तगु दुसा थुपी पेम भगवती या मूर्ति त छमहे कलाकार निर्माण यागु ख धैगु थापु न दु शोभा भगवती जात्रा धे छक बाल चरे खुनु जुया चोंगु खनेदु बालचरेबले आठौं देवता मेम देवता है कने खुनि गेंगी पुष्पोल्य नित्य पूजा गुर्जु पाखे निहानी थ सुतनाप्पा या नावगु दुसा बहनी आरती यागु चलन न दु थन कपाली जाति तेस चानु चानु देव पाकया वगु दु शोभा भगवती या त विशेषना इहिपा जुइ थुङ्कुपी नारी तेस थ भातया सुस्वास्थ्य व दीर्घायु या कामनायना पूजा याई उकी इहिपा थुङ्कुपिन्छ सौभाग्य या प्रतीक कथ सिन्दूर चुरा पोते आदि थुम देवया त छ्यागु याई थुम भगवती या त 10 महाविद्यालय रूपेण माने ना तगुदु प्यागोडा शैली निर्मित थुगु देगले विक्रमसम्म 2014 साले जुजु महेन्द्र वीर विक्रम पाखे देगया पल्ली देकुगु ख धैगु ख शिलालेखे उल्लेख जुया चोंगु दु
छिसा सोया दिल यहाँ चौमते स्थापना नातगो शोभा भगवती विषयले तयारी अनगो छगो रिपोर्ट ठुकु ज्या छ नेवा मसिका छित गथिताल अथे थुकु ज्याज चिकपिन्छ प्रत्येक बुधबार वनिशा गुताइले व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार निनेश निताइले व हाक्न प्रसारण सोमबार सुतेश चिताइले छिगु नेपाल च्यानल मार्फत स्यादी फै वहे कथा थुकु ज्याज छिस छिगु नेपाल च्यानल एप प्ले स्टोर व एप स्टोर एवना डाउनलोड ना स्यादिस नापनाप थुकु ज्याज छिस छिगु नेपाल च्यानल युट्युब न स्यादी फै सुन कथया ख्यात सुझाव नीति सपुत एडित इनाप्यासे थौये ज्याजोस जी अनुसार न बैटेना छिगु नेपाल च्यानल निरन्तर स्वयस नदिस शुभ